ଇ ବରଷ ପୁରଲା କି ପୁଲଛ ମୋର ଦେହ ଖାଲି ଖରାପ ହେତେଲ୍ ଯାଉଛେ ମୁଇଁ ଡାକ୍ତରଖାନା ଯେତେଲ୍ ଯାଉଛେ ହେତିଲେ ମୋତେ କେତେ କାଣା କାଣା ଖାଇବାର ପଡ଼ୁଛେ ଛିସ୍ ଆଉ କାଣା କହେମି ମୁଡ଼ ଖରାପ ହେଇଗଲାନ ଦେହର ଲାଗି ମୋର ଡେଲି ସକାଳୁ ବୋଲଛ ଇଟା ନି ହେଲେ ସେଟା ନି ହେଲେ ସେଟା ଖା ବୋଲୁଛନ୍ ତାପରେ ଏଇଟା ବୋଲଛ ଆମର ନନୀକେ ଧରିଥିଲି କାନ୍ଦୁଥିଲା ଯେ ହେତିର୍ ଲାଗି ଧରଲି ବୋଲଛ ଧରଲି କି ତାପରେ ଚୁପ ରହିଗଲା ଟିକେ ନଚା ଡେଗା କରିଦେଲି ତାପରେ ଆମର ଘରେ ଆଜି ପୂଜାଟେ କରବାର ଥିଲା ବୋଲେ ମୋର ବାପା ରେଙ୍ଗାଲ ଦନା ବୋଲছে ନା ପତର ଆଣିଥିଲେ ହୋ ପତର ଆଣିଥିଲେ ବୋଲେ ମୁଇଁ ଦଲି ଦନା ଖଲି ସବୁ ଟିପି ଜାଣିସି ବାଢୁନ ଗୋଟେ ଖାଲି ଗଁଥି नहीं जाने 2-3 थर शिखली नहीं पारबा तो यहाँ मो दीदी मुई मिसी कर यहाँ दना दुनी टिपी टुपा देलु आ तापर लिया फिर भाजबार थिला बोले इे देखुचे क्या दुही डालिंग के केन्दा बसीचन जे जड़े जुल उठी यहाँ दौछे आ जड़े भाजुचे आउे यहाँ राति बोलछ छुआ मैंने आसते छुआ मैंने पूजा ठान के किसी नहीं आसीते हो इ माने बोलछ ताकर डांस फांस नहीं कहन रड़ा किला किए कहा के पीटी देला पूरा महाभारत सृष्टि हो जितला जेते बेल कि न बसीचन कि नहीं ब्राह्मण रो किछि के नहीं सुनुथे ब्राह्मण बिचरा जे केते बेल जे ताकर काकेटा माने पढुतले आ इ माने जे किहे देखो आना जाना डॉक्टर खाना याडे डांस चलीथिला याडे रड़ा किला से मते पिल्ला चलो से याडे धरो इटा सेटा चली करे पूरा शेष हो गला